ग्राम पंचायत बीरीघाट के पानी गांव म रात्रिकालीन ओड़िया नाटक के होइस आयोजन, सभापति निर्भय ठाकुर होइन हे शामिल। मैनपुर विकासखंड के ग्राम पंचायत बीरीघाट के पानी गांव म गणेश समिति के द्वारा उड़ीसा के सुप्रसिद्ध नाटक के आयोजन होइस, जेमा मैनपुर जनपद पंचायत के सभापति निर्भय सिंह ठाकुर फीता काट के नाटक के शुभारंभ करिन। श्री बाल गणेश समिति के सदस्य मन सबो अतिथि पहुना मन के स्वागत बैच अउ तिलक लगा के आत्मीय स्वागत करिन। जनपद पंचायत मैनपुर के सभापति श्री निर्भय सिंह ठाकुर ग्राम पंचायत बीरीघाट के आश्रित गांव पानी गांव के दर्शक अउ कलाकार मन ला सुआशीर्वाद प्रदान करत क्षेत्रीय नवाखाई पर्व के बधाई अउ शुभकामना संदेश दिन हे। आप मन ला बता दी कि निर्भय सिंह ठाकुर के द्वारा हमेशा ले कार्यक्रम म भाग लेके कलाकार मन के